शिव विवाह के कहानी। जे भी सुनेला शिव के भजेला, जे भी सुनेला शिव के भजेला, हाँ तर जाला ओकर जिंदगानी। सुनाए भगता शिव विवाह के कहानी। तो आई सबसे पहले हम मनु दुबे देव के देव महादेव जी के चरण में कोटि कोटि नमन करतानी। आ साथ ही साथ आप तमाम शिव भक्त के हार्दिक अभिनंदन करतानी। आज बड़ा ही खुशी के बात बा, बड़ा ही सौभाग्य के बात बा कि हमरा शिव विवाह कथा कहे के आ कुछ गावे के मौका मिलल बा। शिव विवाह यानी भगवान भोले शंकर के बियाह। शिव मतलब सृष्टि, शिव में ही सृष्टि समाइल बा। तब भक्त लोग जे भी शिव के गुणगान करेला, शिव के ध्यान करेला, शिव के कथा सुनेला, ओकर ए सृष्टि से ए दुनिया से उद्धार हो जाला, ओकरा तृप्ति मिल जाला। त आए भक्त लोग ए संगीतमय शिव विवाह में हमार जे जे सहयोग कैले बा ओकर पात्र परिचय कराओ तनी। ई संगीतमय शिव विवाह कथा लिखले बानी आदरणीय आर पंकज जी, म्यूजिक से सजौले बानी लवली शर्मा जी, आ ई कथा के रिकॉर्ड कैले बानी आदरणीय कैलाश जी, मैक्स स्टूडियो दिल्ली। सहयोग कैले बानी हमार पापा जी श्री धर्मेंद्र दुबे जी, आ आशीर्वाद बा हमार गुरु जी आदरणीय पंडित रामेश्वर तिवारी जी के। जौना कथा के आप सबके बीच प्रस्तुत कर रहल बा भोजपुरी संगीत के सबसे बड़ कंपनी यानी वेव म्यूजिक कंपनी। तब प्रेम से बोलिए शंकर भगवान की। एक छोटी सी लड़की पार्वती शिव शंकर पूजा करती थी। एक छोटी सी लड़की पार्वती शिव शंकर पूजा करती थी। एक छोटी सी लड़की पार्वती शिव शंकर पूजा करती थी। एक छोटी सी लड़की पार्वती शिव शंकर पूजा करती
आई भक्त लोग कथा पर चलल जाओ। राजा हिमांचल के पुत्री पार्वती अपन घर दुआर माई बाप सबके त्याग के जाके जंगल में शिव जी के पावे खातिर तपस्या करतरी। आ एने भगवान शिव शंकर 87,000 बरिस खातिर समाधि लगौले बनी। पार्वती के ऐसन घोर तपस्या देख के आ भगवान भोलेनाथ के समाधि में लीन देख के ब्रह्मा जी विष्णु जी सब देवी देवता परेशान हो गए। तब देवता लोग सोचे लागल कि अगर ये ध्यान ना टूटी और शादी ना जुटी तब इस सृष्टि के कल्याण कैसे होई। सब देवता लोग भगवान भोलेनाथ के जगावे खातिर प्रयास करे लागल, लेकिन डरे केहू लगे नहीं खे जात। अगर भगवान भोलेनाथ खिसिया गईले तब पूछी सब गड़बड़ बा। अब देखी ब्रह्मा जी विष्णु जी आ संगे संगे सब देवता लोग आपस में मिल के सलाह कई कि भोलेनाथ के ध्यान कैसे तुरल जाओ। तब ब्रह्मा जी कहनी कि ऐसन कठिन काम कामदेव ही कर सकता रे। अब देखी सब देवता लोग मिलके कामदेव के लगे जाता आ कामदेव से सब बात बतावता कि रउआ भगवान भोलेनाथ के तपस्या तूरी ना तो अनर्थ हो जाई। काहे से कि पार्वती भगवान भोलेनाथ के पावे खातिर जंगल में जाके तपस्या कर रहल बड़ी। अब देखी भक्त लोग कामदेव भी ई खतरनाक काम करे खातिर तैयार नहीं होत। कामदेव भी कहत रे ऐसन खतरनाक काम हमरा से ना होई। तब ब्रह्मा जी समझौनी ह कामदेव ई काम तोहरे करे के पड़ी, ना तो इस सृष्टि के कल्याण ना होई। अब देखी ब्रह्मा जी से आदेश पौला के बाद कामदेव भगवान भोलेनाथ के तपस्या तुरे खातिर सुंदर सुंदर अप्सरा लोग के भेजतानी, नर्तकी के भेजतानी आ कहतानी कि हे अप्सरा इतना सुंदर सोच संवर के जाके ओइजा नाचे के बा गावे के बा कि भगवान भोलेनाथ के ध्यान टूट जाओ। अब देखी अप्सरा लोग सोच संवर के भगवान भोलेनाथ के लगे गइल बा जहां भगवान समाधि लगौले बनी। अप्सरा लोग आपन आपन रूप कला आपन आपन सुंदरता आपन आपन मोहनी मंत्र से भगवान भोलेनाथ के जगावे की कोशिश करता, लेकिन भगवान भोलेनाथ टॉस से मौस नहीं होत। सारा अप्सरा लोग के बुद्धि फेल हो गइल बा। अप्सरा लोग कहता कि अरे बाप रे बाप ये देव हवे कि पत्थर हवे। भक्त लोग अप्सरा लोग निराश होके कामदेव के भीरी पहुंचल ह। कहता लोग कि हे कामदेव जी दुनिया में बहुत प्राणी देखनी, लेकिन ऐसन अद्भुत जीव कहीं ना मिलल। हमनी के इतना नचनी हसन गौनी हसन, लेकिन ओ बुढ़ऊ के मन ना डोलल ह। तो देखिए एगो कैसन गीत के भाव लागल। जगाए हारी
कि भगवान भोलेनाथ के सब केहू जगा के हार गइल बा, तबो भगवान भोलेनाथ नइखी जागत। अब खुद कामदेव ही भगवान भोलेनाथ के जगावे खातिर चल देले बानी। कामदेव के आगमन होते ही बसंत ऋतु छा गई, चारों तरफ फूल फुला गई, नजारा मन के बहुत भावे लागल, तबो भगवान भोलेनाथ नइखी जागत। तब कामदेव के क्रोध आइल ह आ एगो गाछ पर चढ़ गई ह आ चढ़ के तीर से निशाना सधनी ह आ भगवान भोलेनाथ पर बाण चला देनी ह। आ जैसे वो बाण भगवान भोलेनाथ के लागल ह, भगवान के तिसरका आंख खुल गई ह आ तीनों त्रिलोक डोले लागल ह आ सृष्टि में हाहाकार मच गई ह। जैसे ही भगवान भोलेनाथ के तिसरका आंख के पहिलका ज्योति कामदेव पर पड़ल, कामदेव ओही जा जर के राख हो गई हन, भस्म हो गई हन। अब देखी भगवान भोलेनाथ समाधि से जाग गई बने। अब देवता लोग पहुंचल ह भगवान भोलेनाथ के दरबार में। भगवान भोलेनाथ कहतनी कि का बात बा, आज रउआ सब है यहाँ। देवता लोग कहल ह रउआ के पावे खातिर पार्वती जंगल में तपस्या कर रहल बाड़ी, उ रउआ से बियाह कइल चाहतारी। तब देखी एजा एगो कवि के बड़ा बढ़िया एगो भाव लागल बाटे। देवता लोग कहता कि भोले बाबा करी अब बियाह, सलाह सब देवता के मानी। भोले बाबा ई सब बात सुन के ठठा के हंसे लगनी। बियाह हमरा जैसन गजेड़ी भंगेड़ी से बियाह के करी? अरे के हमर भांग पीसी आ के हमरा जोरे टूटही पलानी में गुजारा करी? के हमरा जोरे कैलाश पर रही? के हमरा संगे जंगल में रही? अरे हमरा से केहू बियाह ना कर सकेला। हे देवगण, आप सब हमरा के मत भरमाई। देवता लोग कहल ना प्रभु ना, रउआ बियाह करे के पड़ी, पार्वती रउए से बियाह करी है। भगवान भोलेनाथ के देवता लोग के बात पर भरोसा ना भइल। तब भगवान भोलेनाथ सप्त ऋषि लोग के बोलौले आ कहतनी हमरा खातिर पार्वती जी जंगल में जाके तपस्या करतारी, तनी जाके तू लोगिन पता कर लोगिन तो कि सही में उ हमरा के चाहतारी कि ना। आ जाके उजा हमार जेतना शिकायत बा सब जाके उजा कह देवे के बा, कैसहू हमार बियाह काट देवे के बा। सप्तऋषि लोग महादेव के आज्ञा पावते ही कहता कि जैसन राउर इच्छा महादेव, हमनी के उहे करब सब जौन रउआ चाहतानी। तो देखी बियाह कटवा एही बेरा ना, ओहू बेरा बियाह कटवा रहे लोग। आ बियाह कटवा लोग चल देले बा बियाह काटे खातिर। आ सप्तऋषि लोग जंगल में जाता जहाँ पार्वती जी तपस्या कर रहल बाड़ी। अरे जेकरा खातिर धरलू धयानावा, आ लगनवा तोहरो लागल, अब बड़े हो राम। ए गौरा, तू जेकरा खातिर तपस्या करत रहू जाना तारू के हउए? पागल हउए पागल। अरे ओकरा रहे के घर नहीं खे, पहने के वस्त्र नहीं खे, छानी छपर नहीं खे, उ तो खुदे पतई चबावेले, तो तारा के का खियाई है? गौरा ए गौरा, अलग जाए भगिया में अगिया, ए लग जाए भगिया में अगिया, साजनवा तोहरो पागल बड़े हो राम, और भंगिया तोहरो पागल बड़े हो राम। जेकरा खातिर धरलू धयानावा, लगनवा तोहरो लागल बड़े हो राम। जेकरा खातिर धरलू धयानावा, लगनवा गौरा लागल बड़े हो राम। लग जाए भगिया में अगिया,
कुछ करिया रूप बाटे कुछ कुछ करिया भभूति दहिया लागल बाटे हो राम रूप बाटे कुछ कुछ करिया भभूति दहिया लागल बाटे हो राम तीन तीन गो बड़ुए नया नवा तीन तीन गो बड़ुए नया नवा सजनवा तोहरो पागल बाड़े हो राम और भंगिया तोहरो पागल बाड़े हो राम गरवा में झूल विष धारवा गरवा में झूल विष धारवा तो जब रूप साजल बड़े हो राम गरवा में झूले जगरवा तो जब रूप साजल बड़े हो राम बैला पला गहल हसनवा बसहा पला गहल हसनवा सजनवा तोहरो पागल बाड़े हो राम और भंगिया तोहरो पागल बाड़े हो राम दू जना बियाह काट के थाक गइलो तब तीसरकू जना आगे आवता रे हटो लोगिन ई काम तारा लोगिन से ना होई ई हम ही करम तब देखी तीसरकू जना का कहता रे कि पार्वती आँख खोलो आँख ना तो तहर जिंदगी नरक हो जाई नरक आ का उ बौराह के फेरा में पड़ल बाड़ू पार्वती के समझावे लगले कि बर बीसम बीसम बीसा आ बर ताके एके दिशा बर के घर में चांद सूरज के ज्योति आ बर पेन्ही ना पियरी धोती अरे बुझला एकरा मतलब का होला कि बर बीसम बीसम बीसा यानी 20 आ 20-60 बरिस के लइका बा आ बर ताके एके दिशा एके कोर ताके ले कंडेर बाड़े बुझली ह आ बर के घर में चांद सूरज के ज्योति डायरेक्ट सूरज भगवान के ज्योति आवेला घर दुआर नहीं खे पर्वत पहाड़ पर रहे के पड़ी आ बर के घर में चांद सूरज के ज्योति आ बर पेन्ही ना पियरी धोती बर पियरी धोती ना पहनी है और उनका डरे से बुझा कि मिर्गा छला है अरे समझ लू गौरा अरे तू राजा महाराजा के बेटी हो तू कोनो राजकुमार से बियाह कर तू आ का है बुढ़ऊ के फेरा में पड़ल बाड़ू ई सब सुनला के बाद गौरा जी से बर्दाश्त ना भइल शंकर जी के शिकायत तब कहतरी कि सुनी सदा मुनि रउआ सबके इज्जदाल ना गली रउआ सब टरी आ अपन अपन घर धरी हम करब उहे गजेड़िए से बियाह उहे जोगिया से बियाह करब जोगी
सखी आई है तो बताई हम पाएब, पर्वत पहाड़ पर जिंदगी बिताएब। नाही मानब हो ए नाही मानब हो, नाही मानब हम केहू के सलाह, केहू के बौरा जन कहे शिव जोगिया से करब बियाह, केहू के बौरा जन कहे और भंगिया से करब बियाह, केहू के बौरा जन कहे। ई सब सुनला के बाद सब ऋषि लोग बूझ गइल कि ई बियाह हमनी से त ना कटी। तब गइल लो भगवान भोलेनाथ के लगे आ कहल लो कि हे भोलेनाथ राउर बियाह होइबे करी, ई बियाह गणासियों से ना कटी, काहे से कि पार्वती रउआ के मन ही मन में अपन स्वामी मान लेले बड़ी। तब भगवान भोलेनाथ कही आए ऐसा बात है तब मुझे स्वयं परीक्षा लेना पड़ेगा। अब देखी भगवान की लीला, भगवान स्वयं परीक्षा लेवे खातिर चल देले बानी आ देखी कैसन भेष बनले बानी। आय रे दादा कितना निमन लागता। देखी देखी आज जोगी के भेष दा के भगवान भोलेनाथ पार्वती जी के परीक्षा लेवे खातिर स्वयं जंगल में चल देले बानी। आई जयगो गीत के भाव बा चल भइले बनवा, जोगिया के भेष धाई भोले बाबा चल भइले बनवा। ए जहाँ पार्वती पूजे शिव के धई के ध्यानवा, ए जहाँ पार्वती पूजे शिव के धई के ध्यानवा। जोगी के भेष में भगवान भोलेनाथ पार्वती के केतनो समझावतानी, लेकिन पार्वती अपन आंख नहीं खोलत। तब पार्वती जी कली है कि हे महाराज हम जकरा खातिर तपस्या कर रहल बनी, जकरा के हम सच्चा दिल से चाहतनी उ हमरा सामने आई तबे हम अपन आंख खोलेम। पार्वती के वचन सुन के भगवान भोलेनाथ भाव विभोर हो गई है। तब कहतनी देवी आँख खोला, तू जेकरा के चाहतारू उ तेरा सामने साक्षात खड़ा बा। तब पार्वती आँख खोल ली है। आँख खोलते ही भगवान भोलेनाथ के साक्षात दर्शन पाके पार्वती धन्य हो गईली, भाव विभोर हो गईली। आ देखी भक्त लोग एजा शिव पार्वती के पहला मिलन होता। पार्वती भगवान भोलेनाथ के चरण में लिपट गईली, रूप निहारे लगली आ कहे लगली कि कैसे लोग रुआ के कहत रहे कि रुआ बौराह बानी, रुआ तो तीनों त्रिलोक से सुंदर बानी। तब देखी कवि के कैसन भाव लागता।
दर्शन पा गईनी। ई अद्भुत मिलन के बाद भगवान भोलेनाथ पार्वती से कहतनी कि पार्वती अब तू अपना घरे जा, हम स्वयं बारात लेके दूल्हा बन के तारा घरे आई। अब देखी भक्त लोग ब्रह्मा जी राजा हिमांचल के घरे खबर भेजवातनी कि राजा हिमांचल के मालूम कि भगवान भोलेनाथ पार्वती से शादी करे खातिर तैयार हो गए बनी। अब देखी दुल्हो तैयार, कन्यो तैयार, तो चली हमनी के मिल के शादी के कार्यक्रम शुरू कर जाओ। आज भगवान भोलेनाथ के तिलक हुए। देखी पहले के तिलक आ आज के तिलक में कितना अंतर बढ़ुए। आज एगो तिलक में 500 आदमी जाता रहे, आ पतल आ पूरी के धुरकुस उड़ा देता रहे। लेकिन वो घड़ी ऐसा रिवाज ना रहे। राजा हिमांचल तिलक चढ़ावे खातिर विप्रदेव यानी कि ब्राह्मण और हजाम मात्र 2 आदमी के शिव जी के दरवाजा पर भेजतनी तिलक चढ़ावे खातिर। आ तिलकहरू लोग जब आंगन में पहुंचता तो देखी हमनी के हिंदू धर्म में तिलक के बेरा एगो बड़ा बढ़िया गीत होला, आई सुनल जाओ। देखी भगवान भोलेनाथ के तिलक चढ़ रहल बा, मंगल गीत गूंज रहल बा। आज मोरा शिव जी के तिलक आयो, आज मोरा शिव जी के तिलक आयो। पर्वत पर बाजेला बाधाई रे माई, शोभा बरनी न जाई। पर्वत पर बजेला बधाई रे माई, शोभा बरनी न जाई। गैया के गोबरा से अंगना लिपायो, गैया के गोबरा से अंगना लिपायो। अब गजमती चौका पुराई रे माई, शोभा बरनी न जाई। गजमती चौका पुराई रे माई, शोभा बरनी न जाई। अब देखी भगवान भोलेनाथ के तिलक चढ़ गइल बा। आ तिलक चढ़ला के बाद हमने की यहाँ धान हल्दी बटाला। आ जब धान हल्दी बटा गई तब तिलकहरू लोग के विदाई से पहले हमने की यहाँ भोजन करावल जाला। आ जब तिलकहरू लोग भोजन करे खातिर बैठेला तब हमने की यहाँ माई बहिन चाची लोग मिल के जेवनार गावे। तो शिव जी के तिलक में भी देखी सब ऋषि लोग के औरत लोग मिल के जेवनार गावता। उ कैसे? ए सखी गावा गावा, गीत गावा लो। ए हो सोने के थारी में जेवाना पा
वापस लौटता। पार्वती के माई मैना रानी नारद बाबा से पूछली हो कि ए नारद बाबा बोर कैसन बा आ बोर के घर कैसन बा। तब नारद जी कहतनी पार्वती के माई मैना जी से, ए जी लइका तो ऐसन बड़ुआ कि ऐसन लइका दुनिया में कहीं नहीं खे, तीनों त्रिलोक में ऐसन कहीं बर नहीं खे। अरे लइका तो साक्षात त्रिलोकी नाथ हवे, भगवान भोलेनाथ हवे। अरे ओहे तो मड़वा में अजोर हो जाई आ गांव नगर में शोर हो जाई आ देख के पूरा लोग विभोर हो जाई। आ घर के बारे में तो पूछबे मत करी, माने कि सब केहू उनके घर में रहेला। अब देखी दामाद के बड़ाई सुन के मैना रानी बहुत खुश हो गईली। आ राजा हिमांचल की यहाँ माड़ो गड़ाई के तैयारी होखे लगा। तो आई चाची माई बहनी हमनियों के मिल के माड़ो के गीत गावल जा। देखी कितना सुंदर माड़ो गड़ाइल बा। माड़ो गड़ा गइल बा। आंगन में कुहार भाई कलसा लेके आ गइल बड़े। जौना कलसा में गंगा जल भर के ओकरा पर दीपक जलावल जाला आ ओही दीपक से मड़वा में अजोर होला। देखी हमने की यहाँ कोनो भी शुभ काम में कोनो चीज आवेला तो ओकर सबसे पहले परिछावन कइल जाला। जैसे कलसा के परिछावन होला, पीढ़ा के परिछावन होला। तब मैना रानी कलसा परिछे जाता रे आ कुहार भाई नेक मांगता रे। तो एजा एगो गीत होला। ए चाची नेक निकाली नेक।
जब कोहरा जेनेक चार मंगले जब कोहरा जेनेक चार मंगले तब पापा जी बाजार भागी गईले कलश घरे आइले तब पापा जी बाजारे भागी गईले कलश घरे आइले देखी कलश आगे जियारा जुड़ाइले कलश घरे आइले अब देखी माटी कोड़ाए यानी मटकोर के समय आ गइल बा। एने पार्वती जी की यहाँ माटी कोड़ाए के तैयारी हो रहल बा आ ओने कैलाश पर्वत पर भगवान भोलेनाथ के माटी कोड़ाए के तैयारी हो रहल बा। तो देखी एने भगवान भोलेनाथ की यहाँ उहे दिशा में माटी कोड़ाता जौना दिशा से भगवान भोलेनाथ के बारात हिमांचल राजा के द्वार पर जाई। आ देखी एने पार्वती जी की यहाँ भी माटी कोड़ाए के तैयारी हो रहल बा आ सखी सहेली लोग मिल के माटी कोड़े जाता उहे दिशा में जौना दिशा से भगवान भोलेनाथ के बारात द्वार पर आई। तो आई परंपरा के अनुसार सुनल जाओ एगो मटकोर के गीत। बजाओ भैया चमरा बजाओ सहनाई कहवा के पियर माटी कहाँ के कुदार है कहवा के पियर माटी कहाँ के कुदार है कहवा के साथ सुहागिन मट कोड़े जास है कहवा के साथ सुहागिन मटकोड़े जास है गंगा जी के पियर माटी सोन के कुदार है गंगा जी के पियर माटी सोन के कुदार है देवलोक के साथ सुहागिन मट कोड़े जास है देवलोक के साथ सुहागिन मटकोड़े जास है देवलोक के साथ सुहागिन मटकोड़े जास है देवलोक के साथ सुहागिन मटकोड़े जास है देवलोक के साथ सुहागिन। अब देखी दोनों ओर के माटी कोड़ा गइल बा आ अब हरदी चढ़ावे के बेरा आ गई। तो देखी भक्त लोग एजा एगो बड़ा महत्वपूर्ण बात बा। बात ई बा कि हरदी उहे आदमी चढ़ावेला जेकर खुद देही पर हरदी चढ़ गइल होखे यानी कि बाजा बाज गइल होखे। तो देखी अब दोनों ओर हरदी चढ़े लागल। देखी एने शंकर भगवान चौका पर बैठल बानी आ ओने पार्वती जी भी चौका पर बैठ गइल बानी। हल्दी चढ़े लागल दोनों ओर आ हल्दी के गीत गवाए लागल। तो आई अब हमनियों के गावल जाओ एगो हल्दी चढ़ाई के गीत। आगे माई कावन बाबा हरदी चढ़ाइले है आगे माई ब्रह्मा बाबा हरदी चढ़ाइले है शिव शंकर पर के दिले आशीष दुल्हा बनाइले है शिव शंकर वर के दिले आशीष दुल्हा बनाइले है कि आगे माई आजू के हरदिया सुहावना है आगे मैया जो के हरदिया सुहावन है
विष्णु बाबा हरदी चढ़ाइले है शिव शंकर बर के दिले आशीष दुल्हा बनाइले है शिव शंकर वर के दिले आशीष दुल्हा बनाइले है कि आगे मैया जू के हाँ रदिया सुहावना है मैया जू के हरदिया सुहावन है कि अगे मैया जू के हरदिया सुहावन है। अब देखी भगवान भोलेनाथ के हरदी चढ़ते ही चेहरा पर निखार आ गई सांवर दुल्हा गोर लागे लगले भगवान भोलेनाथ के चेहरा पर मुस्कान खिले लागल। ये दृश्य देख के सब देवी देवता मने मन बहुत खुश होता रहे। आज भगवान भोलेनाथ के बारात जाए आला बा अब बारात जाए से पहले दुल्हा के नहवावन होला तो देखी भगवान भोलेनाथ के भी नहवावन हो रहल बा तो हमनी के यहाँ नहवावन पर एगो बड़ा नीमन गीत गावल जाला तो आई सुनल जाओ एगो गीत। आगे माई बड़े बड़े बूंदावा परेला गाना आगे माई भोला भंगिया नहाले आंगना आगे माई आई छेलिया वाइन जवाइन कवना माना उनकर नजरी उतारेली सात सोहागिन ना। अब देखी भगवान भोलेनाथ ससुरारी जाए खातिर तैयार होके लगनी सजे लगनी कैसे श्रृंगार करतनी भगवान भोलेनाथ गंगा का पार पर यानी कि जटा में गंगा चंदा लीलार पर यानी कि लीलार पर चंद्रमा सजले बनी कान में कुंडल के जगह बिच्छी झूलतिया आ गर्दन में सांप के माला देही में भभूत रमौले बानी एक हाथ में त्रिशूल आ दोसर का हाथ में डमरू लेले बानी आ बोर के पोशाक ना देखी कमर में मिर्ग छाला लपेटले बानी भोलेनाथ सज धज के अब चौका पर नहछो खाती बैठतानी तो देखी एगो गीत कैसे बा नोहा काटू नौआ रे अंगूरी जानी कटी है रे बढ़िया से नोहा नाही कटबे जे तोरा नेग नहीं मिली है रे। अब देखी भगवान भोलेनाथ के वही चौका पर चुमावन भइल है भगवान भोलेनाथ बसहा पर सवार होके बारात लेके निकलतानी बसहा खुशी से झूम रहल बड़े भगवान भोलेनाथ के बरियात जाए खातिर तीनों त्रिलोक के कोना कोना से अद्भुत अद्भुत जीव जंतु प्राणी आइल बड़े देवता लोग के अलग दल बा अब भूत पिचास के अलग दल बा हकनी डाकनी डाइन के अलगे दल बा आ जीव जंतु के अलग दल बा भगवान भोलेनाथ के संगे सभे मतवाला हो गइल बा आ देखी बारात में के बाजा बजावता आ के डांस करता हाड़ा बिरनी आ भुनुर भुनुर क के सहनाई बजावता आ सांप अलगे फफकार मारता आ भूत बताल अलगे नाचता रे अपना धुन में आ कोनो के गोड़ बा तो हई देखी कोनो के मुड़िए नइखे आ कोनो के भर देही गोड़े बा कोनो के एको गो आँख नइखे आ तो कोनो के भर देही बुझी की आँखे बा। अब भगवान भोलेनाथ के बारात जौना रास्ता से जाता बुझी की रास्ता क्लियर बा एको गो ट्रैफिक नइखे मिलत हई ना देखी जौना रास्ता से ये बारात जाता वो रास्ता के लोग अपना घर में लुका जाता दादा रे दादा आज जान बाची की ना। ई बारात के रास्ता में जौन भी मेहरारू लड़की देखतारी ऊ कहतारी कि हे भगवान कौन बाछी के करम फूटल है ई बारात के करा यहाँ जाई ई दुल्हा के कर हूँ। तो देखी भगवान भोलेनाथ के बारात कैसे गावत बजावत जाता आ लोग देख के का कहता
देखनी नगर में हो, ऐसन बर नहीं देखनी नगर में हो। नगर में नगर में नगर में हो, नगर में नगर में नगर में हो, ऐसन बर नहीं देखनी नगर में हो, ऐसन दुल्हा न देखनी नगर में हो। अरे बाप रे बाप, अरे ए सखी ई बाढ़ की पीपर हो। भूत बैताल संगे दुल्हा भी नाचे, केहू भी नाच केहू के भर दही आके। अरे ए सखी कौन पक्षी के भाग फूटल बा। भूत बैताल संगे दुल्हा भी नाचे, केहू भी नाच केहू के भर दही आके। देखी नर नारी लुका गइले घर में नगर में हो, ऐसन दुल्हा ना अइले नगर में हो, ऐसन बर नहीं अइले नगर में। हड्डा अबिरनी बाजावे सहनाई, टूड़िया लगा के बिछी नाचे रमाई। अरे ए सखी कौन पक्षी के भाग फूटल बा। हड्डा अबिरनी बाजावे सहनाई, टूड़िया लगा के बिछी नाचे रमाई। झूले जगरवा हो बरवा के घर में नगर में हो, ऐसन दुल्हा ना देखनी नगर में हो, ऐसन बर नहीं देखनी नगर में हो। देखिए गावत बजावत ये अलबेला दुल्हा के अद्भुत बारात राजा हिमांचल के नगरी में प्रवेश करता। एने राजा हिमांचल जी बारात के स्वागत के तैयारी कर रहल बानी। दुआरे बारात लागे के तैयारी हो रहल बा। पार्वती जी के सखी सहेली लोग बारात के स्वागत में गीत गावता। राजा हिमांचल के द्वारा पर आइल बनी। ऋषि मुनि पुरोहित लोग द्वार पूजा करावता। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि। द्वार पूजा हो रहल बाटे, पंडित जी मंत्र पढ़तनी। आ देखिए ना माई बहन लोग कैसन एगो सुंदर गीत गावता।
घेरले बा। चिंता ऊ बा कि मैना रानी से दुल्हा के खूब बड़ाई कइले बड़े, आ उहे दुल्हा अपन बियाह करे खातिर असली भेष में आइल बा। देखी अब पार्वती के गुरहथी के बेरा आ गइल बा। भसुर मड़वा में जाता रे गुरहथी खातिर, आ राजा हिमांचल के आंगना में पार्वती के सखी सहेली लोग जुटल बा। तो देखी वही में एगो सखी कहता रे, ए सखी ई भसुर ऐसन बा तो दुल्हा कैसन होई? ए दादा कहीं गौरा के दुल्हा बौराह नइखे नु। गुरहथी शुरू बा। तब पंडित जी भसुर के हाथ में मंत्र पढ़ के अक्षत देता रे चढ़ावे खातिर। तो है ना देखे भसुर का करता रे। तब सखी सहेली लोग कैसे गीत गावता। जौना बेरा के इंतजार रलो उहे बेरा आ गइल बा। लीलरा पर विध के टाकी बा, कुछ बीत गइल कुछ बाकी बा। अब नारद बाबा के गोधन कुटाए आला बा। काहे कि इहे बरब अंगना में जाए आला बा। एने देखी मैना रानी अपन दामाद देखे खातिर बेसब्री से इंतजार कर रहल बाड़ी। आखिर उ दामाद के कब देखेम जे तीनों त्रिलोक के मालिक हवे, जेकर इतना बड़ाई सुन ले बानी, जेकरा से हमार बेटी पार्वती के बियाह होके आला बा। अब बर के आंगना में बुलावे खातिर हजाम के भेजल जाता। भगवान भोलेनाथ जैसे ही राजा हिमांचल के आंगना में अइलो हन, जैसे ही सास अपना दामाद के देखली हो अंगने में गिर गईली हो, बेहोश हो गईली हो। राजा हिमांचल के आंगना में रोन पीटन पड़ गई। आहिर रे दादा ई का भई? आखिर हमार भोली पार्वती कौन कसूर कैले रही हो? और देखी नारद भगवान के सब केहू खोजे लागल ह, सब केहू उनका के कोसे लागल ह, गाड़ी देवे लागल ह। का ए नारद ई अबोध बेटी तहर का बिगड़ले रही ह? आखिर कौना जन्म के बदला सधौला ह कि हमार पार्वती खातिर ऐसन दुल्हा खोज के लिए ह, ऐसन भिखारी के खोज के लिए ह। तब तक नारद बाबा नारायण नारायण करत आंगना में पहुंचतानी। देखी नारद मुनि ही शंकर भगवान आ पार्वती जी के बियाह में अगुआ रहल बनी। नारद मुनि के बात केहू ना काटेला। नारद मुनि आगम निगम सब कुछ जानी ले। नारद नारद जेकर बात कबो रद्द ना होखे ओकरे के नारद कहल जाला। तो नारद भगवान मैना रानी के समझावतानी आ कहतानी कि मैना रानी ना ना रुआ चिंता ना करी, ई भगवान भोलेनाथ हुवन, ई सही में तीनों त्रिलोक के मालिक हुवन। रुआ अभी कुछ नहीं जानत, इनकर अनेक रूप बा। हे मैना रानी रुआ बर पर छी, रुआ चिंता ना करी। लेकिन मैना रानी तैयार नहीं हो। कहतरी ना ए दादा ना, ऐसन बौरा बर से हम अपन गौरा के बियाह ना करे। देखिए जाएगो कैसन भाव लागता मैना रानी के कि आगे माई गौरी ऐसन ज्ञानी बेटी के बरवा मिलल बौरा। ए माई बरवा मिलल बौरा। नारद बाबा के हम काहिले बिगड़नी, बरवा खोजल बौरा है कि अगमाई ऐसन बौरा बरसे गौरा ना बियाहब, मोरे गौरा रही है कुंवर। ए माई मोरे गौरा रही है कुंवर। गौरा लेके डूबब हम, गौरा लेके
गौरा लेके जाइबो पाताल है कि आगमाई ऐसा न बौरा बरसे गौरा ना बिया हब भले गौरा रही है कुआर ए माई मोर गौरा रही है कुआर। कसहु नारद भगवान मैना रानी के सखी सहेली लोग के समझा बुझा के आ माड़ो में लेके आओ तनी कि चली मतवा चली बर परछी बर राउर बहुत सुंदर बा। मैना रानी केहूँगा अपन दिल पर पत्थर रख के आ आंगना में आओ तरी। आंगना में अइला के बाद लोढ़ा लेले बाड़ी लेकिन मने मन में डरा तरी। तब पीछे से सखी सहेली लोग गीत गावता का कहता अरे हाय देखा ए सखी ये दुल्हा कैसन बा हो। अरे ताकत अरे पुरु त लौकता पछी बर पर छा गई बड़े। अब बर पर छैला के बाद अब पार्वती के मंडप में बुलावल जाता। तो देखिए एगो एजा गीत होला, वो गीत ऐसन होला कि सुनते ही हर बाप के करेज फटे लगेला। जे बेटी के इतना छोट से पढ़ा लिखा के पोस पाल के सयान कैले बा, ऊ बेटी आज पराया होके जा रहल बाड़ी। काढ़ू नाही मांचल हो बाबा अपनी रे पुतरिया, हमारो गौरा रे बेटी आखी के रे पुतरिया। दिनावा हरेलू हो बेटी आ भूखी पियसिया, रतिया हरेलू हो बेटी आ बाबा खीरे नींदिया। पार्वती के मंडप में बुलावल जाता। कन्यादान और उस शादी के कार्यक्रम अब आगे बढ़ावल जाता। मंडप में एक तरफ शंकर भगवान बैठल बानी, बीच में कलसा बा आ दूसरा तरफ पार्वती जी बैठल बानी। तब पार्वती जी मने मन शंकर भगवान से निहोरा करतनी कि हे शंकर भगवान, हे भोलेनाथ, रउआ तीनों त्रिलोक के मालिक हई। रउआ इतना सुंदर तीनों त्रिलोक में केहू नहीं खे, तब राउर शिकायत हमरा यहाँ होता, हमरा तनको नीमन नहीं खे लागे। प्रभु कुछ विचार करी, आपन भेष के बदली। पार्वती जी मने मने मुस्का के देखी का कहतरी कि कलसा के ओटे ओटे बोलेली गौरा दई, राखी स्वामी लजिया हमार है। आ तनिया सा रूपवा बदलती महादेव, नैहर के लोग पतियाए। हे स्वामी नैहर के लोग पतियाए। अब देखी कैसे चमत्कार होता कि अतने में रूपवा बदलनी महादेव, चांदनियन चमके लीलार। ए माई दुल्हा सुंदर सुकुमार। देखी पार्वती जी के विनती सुनते ही
भगवान शिव शंकर भोलेनाथ अपन रूप बदल देले बानी। आ रूप बदलला के बाद वहाँ ऐसा सुंदर दुल्हा तीनों त्रिलोक में कहीं नहीं खे। आ देखी मड़वा अजोर हो गई बाटे। भगवान भोलेनाथ आ पार्वती जी के ये अद्भुत जोड़ी देख के कलसा भी मने मन मुस्काता। एजा भी एगो गीत गावल जाला, कैसे? देखी हंसला कलसवा तका देखी चौमुख है। देखी हंसला कलसवा तका देखी चौमुख है। आहे का देखी हंसिले महादेव मने मुस्काई देखी हंसला कलसवा कलश देखी चौमुख है। आहे गौरा देखी हंसिले महादेव मने मुस्काई ले। गौरा देखी हंसिले महादेव मने मुस्काई ले। नाची आइले नाची जाइले डमरू बजाइले नाची आइले नाची जाइले डमरू बजाइले। आहे सुतल गौरा उठेली चिहाई डमरू देखे जाइब हे। आहे सुतल गौरा उठेली चिहाई डमरू देखे जाइब हे। जन जाहुए गौरा जन जाहु डमरू देखे जन जाहु है। आहे सुनीले हब पापा जी तोहार त जाइब खिसियाई नुहे। आहे सुनीले अब पापा जी तोहार त जाइब खिसियाई नुहे। आहे सुनीले अब पापा जी तोहार त जाइब खिसियाई नुहे। अब दानों में महादान यानी कि कन्यादान के समय आ गई। कन्यादान ऐसा समय है जौना के देख के काठों के करेजा रोवे लागेला, पत्थरों के दिल पिघल जाला। आंगन में सभे भाव विभोर हो गइल बाटे, सबके करेजा फाटता, सबे डहक डहक के रोता। राजा हिमांचल पार्वती जी के अपना जांघा पर बैठल बानी। आज पार्वती पराया हो रहल बाड़ी। आज पार्वती के कन्यादान हो रहल बा। मन ही मन राजा हिमांचल कुहुक कुहुक के रोतनी। मैना जी के आंख से आंसू के धार बह रहल बा। आज बेटी पराया हो रहल बड़ी।
जुआवा खेलानी तो तोहरा के हरियनी है। आहे पापा पुतावा पतोहिया काहे ना हरानी तो हमारा के हरियनी है। आहे बेटी पुतावा पतोहिया घर के लक्ष्मी तो तू बेटी पाराया बाड़ू हो। देखी कन्यादान महादान हुए, ई सौभाग्य जेकरा प्राप्त होला ओकरा मुक्ति मिल जाला। तब भक्त लोग हम भी रउआ सबसे निहोरा कर रहल बानी कि कन्यादान रउआ सब भी जरूर करब। अगर आपन बेटी ना होखे त केहू पराया के बेटी, केहू गरीब के बेटी, आपन भतीजी आ ना होखो तो आपन भगनी के कन्यादान जरूर करे के चाहिए। यही से मनुष्य के जीवन सफल होला। आई हमनी के परंपरा के अनुसार एगो औरी कन्यादान के गीत होला, ओकरा के सुन लिहल जाओ। कोठावा ऊपरा बाबा मोरवा रे बोलुए मोरवा बोलिया सुहावन हो लगुए मोरवा बोलिया सुहावन हो लगुए। आजू के रतिया बाबा जागल हो रही हो, आजू घरवा चोरिया हो जाई है, आजू घरवा चोरिया हो जाई है। सबरे संपत्तिया बाबा बाची रे जाई है, गौरा बेटी चोरिया हो जाई है, गौरा बेटी चोरिया हो जाई है। दुआरा पाए बेटी चौकी दरबार रखब, आंगना में सिपहिया हो रखब, घरवा भीतर हमहू जागल हो रहब, से हो बेटी बाची रे जाई है, से हो बेटी बाची रे जाई है। दुआरा के चौकी दरवा बाबा सुती रे जाई है, आंगना के नीरा भेदर होई है, आंगना के नीरा भेदर होई है। घरवा भीतर रो सुती हो जाइब, से हो बेटी चोरिया हो जाई है, गौरा बेटी चोरिया हो जाई है। कन्यादान हो गई, अब सिंदूरदान के समय आ गई। राजा हिमांचल आ मैना रानी के लग से उठ के पार्वती जी अब शंकर भगवान के बगल में बैठल बाड़ी। आ देखी 7 सुहागिन मिल के माड़ो में शंकर भगवान के सिन्होरा देता लो कि भगवान भोलेनाथ अभी सिन्होरा ली आ पार्वती के जिंदगी के सफल बनाई। देखी एक चिटकी सेनूर के कितना महत्व बा। एक चिटकी सेनूर मांग में पड़ते ही दुनिया बदल जाला। तो सखी सहेली लोग
भगवान भोलेनाथ से आग्रह करता कि हे बाबा अब पार्वती के मांग में सिंदूर भरी आ पार्वती के जिंदगी के सफल बनाई। तब भोले बाबा सिंदूर दान कर रहल बनी, पार्वती के मांग में सिंदूर भरतनी आ सखी सहेली लोग गीत गावता। का गावता? हटिया के सिनुरा महंग भइले बाबा, चुनरी भइलन मोल है, चुटकी भर सिनुरा के कारण ये बाबा छोड़ी ले नगर तुहार है। हटिया के सिनुरा मांगाइब मोरे बेटी, चुनरी मांगाइब अनमोल है, चुटकी भर सिनुर के कारण ये बेटी छोड़ेलू नगर हमार है, छोड़ेलू नगर हमार है। अब भगवान भोलेनाथ और पार्वती जी के इज्जत शादी संपन्न हो गई। तब प्रेम से बोलिए शंकर पार्वती की हरा हरा महादेव। अब देखिए शादी के बाद दुल्हा दुल्हन के आशीष दिहल जाता, यानी कि चुमावन हो रहल बा। हरियारा दुभिया जुरी भारा चाउर शिवा शंकर हरि, हरियारा दुभिया जुरी भारा चाउर शिवा शंकर हरि। चुम चुम चुमावेली अम्मा सोहागिन शिवा शंकर हरि, चुम चुम चुमावेली अम्मा सोहागिन शिवा शंकर हरि। अम्मा चुमावेली देली आशीष शिवा शंकर हरि। जिया सा दुल्हा दुल्हन लाखों बरिस शिवा शंकर हरि। जिया से दुल्हा दुल्हन लाखों बरिस शिवा शंकर हरि। जिया से दुल्हा दुल्हन लाखों बरिस शिवा शंकर हरि। भगवान भोलेनाथ पार्वती के संग कोहबर में जातनी, कुल देवी देवता से आशीर्वाद लेतनी। अब भगवान भोलेनाथ के संग है पार्वती नैहर नगरी छोड़ के ससुराल जा रहल बड़ी। इच्छा
असली शिव भक्त लोग शिव जी के बियाह संपन्न भइल। अगर ई कथा में हमरा से कोनो गलती हो गई हुई तो अपना अनु दुबे के अबोध बालिका समझ के, अपन घर के बेटी समझ के माफ करे। हमार आगे भी कोशिश रही कि ऐसा बढ़िया बढ़िया कथा कहानी लेके रउआ सबके बीच में आई। तो बोलिए